आओ। एलजी गवर्नमेंट होश में आओ। होश में आओ, होश में आओ। एलजी गवर्नमेंट होश में आओ। होश में आओ, होश में। माफ करो, माफ करो, माफ करो। गरीबों के बिजली के बिल माफ करो। माफ करो, माफ करो। एलजी गवर्नमेंट होश में आओ। होश में आओ, होश में आओ, होश में आओ। जम्मू कश्मीर गवर्नमेंट होश में आओ। होश में आओ, होश में आओ। बिजली के बिल माफ करो। माफ करो, माफ करो, माफ करो। जम्मू कश्मीर गवर्नमेंट, जम्मू कश्मीर गवर्नमेंट, जम्मू कश्मीर बिजली डिपार्टमेंट, बिजली डिपार्टमेंट, डिपार्टमेंट, बिजली डिपार्टमेंट। जम्मू गरीबों के बिजली के बिल माफ करो। माफ करो, माफ करो। बिजली के बिल माफ करो। माफ करो, माफ करो। बिजली के बिल माफ करो। माफ करो, माफ करो। जम्मू कश्मीर गवर्नमेंट मुर्दाबाद। जम्मू कश्मीर गवर्नमेंट मुर्दाबाद। जम्मू कश्मीर गवर्नमेंट हो, जम्मू कश्मीर गवर्नमेंट होश में आओ। होश में आओ, होश में आओ। जम्मू कश्मीर। केह् नांऽ थुआढ़ा? केह् समस्या थुआढ़ी? केह् समस्या थुआढ़ी? समस्या एह् ऐ कि मतलब मेरे नांऽ पर ऐ बिल ते में ध्याड़ी लाई सकनी आं? 8000 रपेआ बिल ऐ कट्टे दा। ते अग्गें कोई बच्चा कमाने आह्ला बी नेईं, ओह् जेह्ड़ा बच्चा ऐ ओह् बी बमार ऐ, ओह् ध्याड़ी निं लाई सकदा। ते में जनानी ने कुत्थुआं, बुड्ढी ने बहाने न। अच्छा, बिल्ले दे बी होई गे 8000 रपेआ, में कुत्थुआं देना ऐ? में कोई ध्याड़ी ला दी आं कुतै जाइयै? है कम्म करने जोगी? 1000 रपेआ पेंशन थ्होंदी, ओह् अपना खर्चा निं होंदा, दोआई बड़ी, में आपूं बमार। हां जी। हां जी सर जी, में गल्ल करना चाह्न्नां। ओह् बड्डा बंदा बने दा ऐ। बत्ती दा बिल दस्सियै, एह् 10,000 रपेआ सानूं बिल दा, मेरे बिल दा 10,000 रपेआ बने दा ऐ, 10,000 रपेआ बिल बने दा। ओह्दे बाद 10,000 दा मेरी इनकम दिक्खेआ जाए ते 350 रपेआ ध्याड़ी ऐ। 350 रपेऽ बिच में बमार बी ऐ, दवाई बी लैनी ऐ, और घरा दी सब्जी दिक्खेआ जाए, मंगाई दे बारे च इसलै बड़ी मंगाई ऐ। और बत्ती दा बिल म्हीने म्हीने सानूं देने पौंदा, ओह् 10,000 बने दा, 10,000 दे बिच कि'यां देइये इ'नें बिल? 10,000 दा सानूं ब्याज बी लग्गा दा, 10,000 दा सानूं ब्याज लग्गा दा, साढ़ा 15,000 बना दा। नेईं मकांदे मकांदे, करदे करदे साढ़ा 20,000 रपेआ बिल बनी गेआ। सर, एह् असें महाराज सर, केह् दिखदे ओ जेह्ड़ी 12 किश्तां कीती, केह् फायदा निं होआ दा तुहानू जेह्ड़ी 12 किश्तां दा? हां जी, जेह्ड़ी 12 दित्ती दियां, ओह्दे बिच इ'नें आखे दा कि 1000 रपेआ तुसें कड्ढना ही कड्ढना। ओह्दे बाद इ'नें आखे दा कि 350 रपेआ बक्खरा देना। 1000 ते 350 हो गेआ 1350, 1350 कुत्थों कड्ढना ऐ? 1350 मेरी पूरी इनकम निं ऐ। 10,000 रपेआ बिल ऐ, किन्नी देर दा बिल ऐ? एह् 2 साल दा ऐ, 2 साल दे, इस साल दा बिल ऐ, साल च मकाना। इत्थै इक दिन रोजी रोटी पूरी करना बड़ा मुश्कल ऐ। अस इक साल तक बिल कि'यां मकागे? दस्सो, साढ़े बिल माफ होने चाहिदे जां नेईं होने चाहिदे? लेकिन गरीब लोक केह् करिए? गरीब लोक वास्तै कोई कम्म निं ऐ, अपनी कोई धंधा निं ऐ, कोई ध्याड़ी निं ऐ, ध्याड़ियां बी खत्म होई दियां। इसलै गरीब बंदा बिल कि'यां देई सकदा ऐ? और दिक्खेआ जा ते बत्ती कोल होंदी, बिल साढ़े आंदे जंदे घर, बत्ती आंदी निं ते बिल साढ़े घर आंदे जंदे। केह् मांग करदे ओ तुस? अस मांग करदे चाह्न्ने आं कि बत्ती बी सानूं चाहिदी ऐ। अगर गौरमैंट साढ़े कोला टैक्स लैंदी ऐ, अगर साढ़ा 10,000 बिल बनदा ते सानूं ब्याज लांदी ऐ, 15,000 रपेआ बनाई दिंदी ऐ 10,000 दा म्हीने दा, ते सानूं बत्ती ते चाहिदी ऐ, सानूं बत्ती ते चाहिदी ऐ। ओह्दियां मशीनां निं आंदियां। अगर 5000 रपेआ इक बंदे दा होई जाए, इन्ने बंदे दा किन्ना पैसा बनदा ऐ? मशीनां लग्गी जंदियां, बत्ती गोल होई निं सकदी। बत्ती कैं गोल होंदी ऐ? केह् आखदे, बिल माफ होने चाहिदे ऐ? बिल साढ़े माफ होने चाहिदे ऐ। साढ़े कोल एह् कोई साधन निं ऐ, कोई इनकम निं ऐ साढ़ी। अस इक मजदूर बंदे आं, खिच्चियै अस 5000 रपेआ म्हीने दा कमाई सकने आं। 5000 च अस अपनी रोटी पूरी करनी ऐ जां बत्ती पूरी करनी ऐ। और बत्ती बी साढ़े जे एंड के दी पैह्लें फ्री हा, ओह् साढ़े इत्थै गै पैदा होंदी, ओह् साढ़ी घर दी गै खेती ऐ। बत्ती साढ़े जे एंड के दी बत्ती ऐ, सानूं फ्री होनी चाहिदी ऐ, साढ़ा कोई बिल निं आना।